मम्मी, ओ मम्मी, कोई करो रिया हो? अरे मम्मी, मारे कॉलेज जाणो, टिप्पण कीधो के नी कीधो जे? अरे बेटा, ले ले, थारो टिप्पण वण गयो है, लेन जा बेटा। अरे मम्मी, मैं तो यूं केवूं, थे कितरा दन वरे काम करो? अरे अमे तो भाभी आई गया घर में मम्मी, थोड़ो बहुत भाभी ने काम करावो। एकला करे करे न पाई थाको हेंग दिन। तो ठा है, सुबह रो खाणो थोने एकलो नी वणावणो पड़े, मारे तो कॉलेज रो लेट वे, तैयार होऊं करूं, जर मारे टाइम वे जाए। ने शाम रो खाणो तो आपे मिलेन वणाई दो। यूं केवूं थोड़ो भाभी ने थोड़ो थोड़ो केबो करो जो वे ही करे। हाँ, हाँ बेटा, केवूं थूं थारे जा, थारे लेट वे जाई। हाँ, टीना सही स बोले के भाभी ने, अरे बींदणी ने थोड़ी बहुत तो हिकावणी स पड़ी। अरे बींदणी ने आया ने इतरा दन वे गया, बींदणी एक दन आई ने रसोई में नी कियो के सासू जी मैं कोई करूँ के कोई काम बताओ मने। अरे यूं मैं तो नी करी तो पछे कीकर वई? यूं करूँ के मैं बींदणी ने जाइन उठोणू। अबे देखो 9 बज गया है, बाकी बींदणी अजी तक उठ ने बारे नी आई है। तो ठा ई से आजकल टेम केड़ी। अरे अबे नवी नवी बींदणी आई न अबे सूं ने केवा ओ कर न ओ कर ने, तो वा केई के सासू जी तो गाल गसोल करे न सासू जी यूं करे न, धीरे धीरे हिकावणी पड़ी। अबे वने ओले ओले केवूं उठ बेटा, जण वा उठी। यूं करूँ चाय वण्योड़ी है नी, बींदणी लेन जाऊँ जो पी लई। बींदणी, ए बींदणी, बींदणी बेटा उठ जा मैं। हाँ सासू जी, इतना जल्दी कुण उठे? अरे बींदणी बेटा, 9 बजिया है, अमे कोई जल्दी है? उठ जा, बैठी वे जा ना, सा लाई जाऊँ, सा पी लीजे। हाँ सासू जी, उठ जाऊँ अबे। अरे सासू जी, अतरा जल्दी जल्दी उठोण दिया, हाल तो 9 ही बजी, मैं तो रोज 10 बजे उठूं। बींदणी उठ गई? बींदणी, रसोई में नाश्तो बण्योड़ो पड़्यो है, तू नाश्तो कर लीजे। ने पछे रसोई में थोड़ो रसोड़ो साफ परो करजे बेटा। गैस बीजा हैंग साफ करन रखजे। दूजो तो हैंग मैं काम निवेड़ दियो। बीजो ये जाय रिया हैंग मिंदर जाय रिया, तो मैं मिंदर जाऊ रही हूँ, पण मारा हाथ पो सूखे। अण वास्ते तू रसोड़ो बीजो साफ कर दीजे, रसोई साफ कर दीजे। बीजो हैंग काम करियोड़ो है। हेलो मम्मी। हाँ बेटा पिंकी बोल, कोई वे सुबह सुबह फोन कीकर करी बेटा? अरे मम्मी, मारे अठे नी रहणो, मने लेने जाओ थे। अरे अतरे सासू जी अतरे सुबह, अरे अतरा दन मां सासू जी घणे बढ़िया रहता, मने कोई नी केवता। ने आज आई ने सुबह सुबह उठोने ने गया। अरे उठोने तो उठोने, वरे केने गया के हैंग रसोड़ो साफ कर दीजे ने गैस साफ कर दीजे ने। मम्मी थने ठा है, माऊ एड़ा काम नी वे, मैं अठे नी रहूं। मने पप्पा ने लेवा ने भेज, मैं तो आऊ रही हूँ, माऊ काम नी वे अठे। अरे बेटा, हावरा में तो काम करनो ही पड़ी नी। कोई कियो थने खाली गैस साफ करा रो, रसोड़ा साफ करा रो, कर दे कोन बेटा, धीरे धीरे कर दीजे। अरे मम्मी, थने तो ठा ई से, माऊ अतरो जल्दी नी उठीजे, मैं 10 बजे उठण वाली, तो सासू जी 9 बजे उठवाण दिया। ने काम नी वेवे, माऊ काम नी वेवे, मैं थने कह दियो नी। अरे बेटा, तू रोणो बंद कर ने तू थारे धीरे धीरे काम कर दीजे। भेजो था पप्पा ने मिलान भेजो। काम करे करे थाक गई मैं तो। भाई, थोड़ा आराम करूँ भाई। बींदणी, ए बींदणी। हाँ सासू जी, बोलो, कोई को? अरे बींदणी बेटा, मैं यूं केवूं कि सुबह जल्दी उठ जाइजे बेटा, 6 बजे रो अलार्म लगाइन हुईजे। अरे बेटा, थने तो ठा ई से, देख, घर धणी ऑफिस जावे नी, तो बींदणी ने चा वणावणी सीजे, जण वास्ते यूं करजे, काले हूँ थू मार बेटा वास्ते, मार वास्ते, सबर वास्ते सा थू वणाईजे। सुबह जल्दी उठ जाइजे हो बेटा। बेटा, थने तो ठा ई से, देख, मैं खुद ही बीमार रहूं, जको थने थोड़ो उठे न थोड़ो बहुत हेल्प करनी, रसोई रो थोड़ो थोड़ो काम, अरे नी आवे तो मने पूछ लीजे, ओ मने काम नी आवे, सुबह चा वणाई दीजे, तू सब्जी वणाई दीजे। थारे शादी विया ने देख 2 महीना वे गया, थोड़ो बहुत हमें घर में ध्यान दो जन वही बेटा, मैं कतरा दन करूं? हाँ सासू जी। हाँ न बेटा, मने वरे याद आई, देख बेटा, सुबह उठे न बढ़िया हाड़ी पेरजे। अरे थारा होरो जी देखे न तू एड़ा कपड़ा मती पेर बेटा, बस कोई करो, थारा होरो जी मा माथे रियो बळे के तू ने कोई केवे कोनी। जणु मैं कियो, मैं केवूं धीरे धीरे केवूं। वाह बेटा, हुई जा, मैं टेम है, जब सुबह टेम है तो उठ जी। मम्मी, मम्मी, मने अठे नी रहणो, मैं थने कह दियो पापा ने लेवा ने मेलो। अरे, तो केवो बाकी अबे हद वेगी। अरे सासू जी अबे ऑर्डर देने गया पर सुबह टेम है तो उठ जाओ 6 बजे। अरे मम्मी, मैं थने कह दियो, माऊ 6 बजे नी उठीजे। अरे मैं तो यूं केवूं थे अतरी मोटी पाल पोस ने मने अतरी मोटी कीधी, कतरी होरी राखी, मने अण वास्ते वटे भेजी के अतरो काम करनो ने यूं करनो। मैं कह दियो मऊं नी वे। अरे थोने तो ठा ईस है, थे मने काम करावता जण मारा पापा केवता के मारी छोरी कनूं काम मती कराओ। अरे पापा ने भेजो थे अबे रे अबे जको मने घर लेन जाई, मैं अठे नी रेवण वाली हूँ। अरे बेटा, तू पहला तो रोवणी बंद वे ने, थने एड़ो कुण कोई कह दियो, थने हाका कीधा कुणी? अरे मम्मी, मने कोई हाका नी कीधा। अरे थोने ठा है, सासू जी अबे केने गया, काले थोने खाली रसोड़ो साफ करण रो कियो तो। अबे कियो थू सुबह सबरे वास्ते थू सा वणावेला, ने पछे सब्जी वणावेला। तो थोने ठा है, मने तो अतरो काम हाले नी आवे। मैं कह दियो, मैं अठे नी रेवण वाली, मने तो लेन जाओ, पाछा लेन जाओ। नी, मने एड़ी मोटी पाल पोस ने एड़ी मोटी होरी राखी ने कीधी, अणा घरे काम करण भेजी मने। अरे, ए बू बींदणी थोड़ी लेन आया, ए तो मशीन लेन आया, मशीन, जणे के ओ काम कर दीजे ने ओ कर दीजे। अरे, मैं कोई काम करण वाली नी हूँ, मैं तो मारे आऊ री हूँ, थे को। अरे बेटा, थने नी आवणो है, मैं थने था पापा ने भेज दूँ वठे, जको वे आई जाई थने मिलण ने, बाकी थने अठे नी आवणो। हावरो है बेटा, हावरा में तो रहणो ईस पड़ी ने काम ही करनो ईस पड़ी। अरे थने पहला कियो तो काम करबो कर, थोड़ो थोड़ो काम करबो कर। नी नी, अठे बापूजी केवता के नी, मारी बेटी कने कोई काम नी करावणो। अरे अमे भारी पड़ रियो थने वठे। नी मम्मी, मैं कह रही थे मारी बात मानण वाला नी, मैं मारा पापा ने फोन करूँ, वणा ने केवूँ मने लेवण आवो। अने होणो पड़ी, अबे इतनी टेमा तो उठनो पड़ी, उठी जी नी उठी जी, मने तो वही टेंशन आवे रियो है। मम्मी भी मारी साइड नी ले रही है, मैं पापा ने फोन करूँ जणे ठा पड़ी। हेलो पापा, अरे मने लेवण आई जाओ, मैं अठे रेवण वाली नी हूँ पापा। अरे कोई वियो, मारे बेटा ने कुण कोई कियो? अरे पापा आई जाओ, सासू जी मारे कनूं काम घणो करावी रिया है। अरे बेटा, अबार आयो मैं। अरे मैं वठे कोई नौकराणी थोड़ी भेजी, अरे मैं बीनणी भेजूं, बीनणी। अरे मैं आऊ रियो हाथों हाथ बेटा, तू टेंशन मत ले, तू रो मत, मैं आऊ रियो। ए भाई, अमे आडो कुण बजावे, कुण आई गयो रात रा? टीना, ए टीना, आडो खोल दे, कुण आया? अरे आवो, आवो, गनाई तो राम राम सा, राम राम। अरे राम राम गया भाड़ में, मारी बेटी कटे? भेजो वीर करो, मैं लेन जाऊ रियो। अरे गनाई तो एड़ो कोई वेगो थे बेटी ने लेन जाओ रियो? अरे वठे हुती है वा तो, कोई कोई। बेटा, ए बेटा, बाहर आई जा, था पापा आया। अरे गनाई तो थोने कोई गलतफहमी वी। अरे थोरी बेटी एकदम तैयार है, कोई नी वियो वने। अरे मारी बेटी अमे मने रोती रोती फोन कीधो, पापा अठूं मने ले जाओ, अठूं मने ले जाओ। अरे वने एड़ी कोई तकलीफ है, मैं कदी न कदी वने औ नी आवा दीधो हूँ, मैं अतरी होरी राखी हूँ, अतरी पाल पोस ने घणी दोरी मोटी कीधी हूँ। आ तो संसार री रीत है नी कि बेटी ने हावरे भेजनी पड़ी, बेटी घरे नी रेवे, जण वास्ते मैं हावरे भेजी हूँ, बाकी मारी काळजा री कोर है। अरे मैं घणी दोरी मोटी वने कीधी हूँ, ने थे आज वने तकलीफ देवो रिया, वने आंखें में आंसू आई गया मैं। अरे गनाई तो मैं थोरी बेटी ने देखो आज 3-3 महीना वेगा ब्याह वियो ने कोई नी कियो, खाली काले एक कियो के गैस साफ करा रो। ने सोम रा हुती जणा अतरो कियो हूँ, बेटा सुबह टेम माथे उठ जाए ने सबोरी सा वणाईजे। अरे बीनणी बेटा, कोई वियो, तू रोवे क्यों? अरे कोई वियो थारे? अरे तू मने कहती थारो पेट दुखे के माथो दुखे। अरे तू था पापा ने फोन कीधो ने ये रात रा आया है। अरे पापा, मैं कह दी मारे अठे नी रहणो। अरे वेवाण सा, मारी सोरी कनूं कतरो काम करावो थे? अरे गनाई तो काम नी करे, जणे तो आज आ तकलीफ वी मारे वास्ते। ए, मैं आज दिन तक कियो मारी नवी नवी बीनणी है, कोई काम नी करनो, नवी नवी बीनणी है बेटा, धीरे धीरे हैंग करी। आ थोरी बेटी तो काम करा रो नोम ईस नी लेवे, तो आखिर मने कहणो पड़ियो कि थोड़ो बहुत कर दे। आज सा वणावा रो कियो, आ तो उठी कोनी तर। अरे नी उठी वे तो मैं थोने ठोक ने थोड़ी उठावता जको। तू अतरो ठेठ था पापा ने फोन कर दियो। अबे मैं कोई नी जाणूं, मैं मारी बेटी ने लेने जाऊं हूँ। अरे गनाई तो थोने हाथा जोड़ी है, अरे लेने मत जाओ, मोरो भूंडो लागी। अरे देखी, अरे अबार बींदणी आई ने हौजी वेटी कोनी, जको गाल गसोल कीधा नी, बींदणी पाछी पीर जाइन बेगी। अरे मैं कोई काम नी कराऊं अण कनू, थे मत लेन जाओ। सासू जी, थे मा कनू कोई काम नी कराओ। अरे थे अतरा दन घणी बढ़िया हता। मैं तो देखी मारे सासू जी रे कोई वेगो जको अबे मने अतरो काम करावे, अतरा दन मारे अतरी खातिरदारी करता बढ़िया। अरे पापा, जण थे जाओ, मैं नी हालू। अरे मने मा सासू जी कोई काम नी करावे।